आम्ही यो म्हणते ना चोपा आणि आधी ना ते सगळ्या नुसते ऐकताय की आपल्या बोटी नुसते ऐकताले आज बोटी नुसते ऐकताय आज मडगोस्तो लाडून ते नुसते ऐकताय त्याला ते उंच नुसते आता कसले नुसते ते ताजे नुसते दर्यांसून हाडलेले ते आता आम्ही इतले पाटील सांगले आम्ही सारखे कोऱ्याचे बंद कोऱ्यात ते सारखे कोऱ्या आम्ही बरोबर बसताय ते आमचे एक मागणे ते ऐकून नाही इतले पाटी आमचे सांगले आता आता आम्ही बाहेर बसले ते जाल शिवाय आम्ही भितर वचपा नाही कशी वचपा नाही पावस हे वच तिथं जाईल ना म्हणतली हे पण आम्ही वाटा आमची एक श्राप चांगली लागतो केन्ना मोठा बना देका केन्ना मोठा बना देका ते बाजार बांधले पण आमचं पण त्रास सांगायले पण आम्ही पण दुखू गोताय त्याच्या छोडतो दुखू गोयतो नो त्या केन्ना मोठा बना बापा बना फॉरवर्ड गेलाय के म्हणून जाऊ तो म्हणतोय इंजिनियर जाना मिनिस्टर जाऊ मिनिट पडता आम्ही हाताय ना इतली अडचण आली आम्ही सोडून आली मुलगी बा पसली आता रडताय आम्ही 5 रुपये मिळवणे येतोय 20 रुपयाला मग उचरावून देताय लोक काय 20 रुपये देताय शिवम गाडी येतो आपल्या चारची बांधवा ना गाण येतं आपले पाय सारखे खावपा पडले पुरा पाय बी सुस्त आहे आणि आपण निघून जाय हॉस्पिटल 2017-18 जेन्ना हांव चेअरपर्सन आसलो तेन्ना मुर्मुगांव म्युनिसिपल कावन्सिलान हो फंड जी सोडाक ट्रान्सफर केल्लो आनी बाय दॅट टायम तो म्हणजे गव्हर्मेंट हो कंटिन्युअस प्रोसेस ताका लागून जेन्ना न्यू कावन्सील जालें पळय तो प्रोसेस स्टार्ट जालो आनी ते वेकेट करून तें काम स्टार्ट जालें जेन्ना दाजी हो वास्कोचो MLA आसलेलो दाजी सालकारान कंटिन्युअस म्हाका दिसता 15 ते 20 इन्स्पेक्शनां हेजेर केलेलीं आसा आनी फक्त दोगांच जाणां वॉर्ड कावन्सिलर तेजी मिसीस आनी तो पर्सनली येवन तो इन्स्पेक्शन करतालो म्हाका सांगपाक दिसता हो दाजी सालकर सगळे प्रोजेक्टाक सगळी वाट लावंक सोदता काय कितें आतां प्रॉब्लम जाला तो ड्रेनेज तूं 10-15 तुवें इन्स्पेक्शन केल्ली तुका खबर नासलेली ही ड्रेनेज हांगा धाकटी जाता म्हणून टॅक्निकल मनशाक व्हरोन हें काम करपाक जाय तूं बेश्टो शो ऑफ करपाक फोटोग्राफी करपाक हे प्रोजेक्ट करनाका 7 म्हयने जाला आनी हो आमची नुस्तेकार भयणाक हो प्रॉब्लम फेस जाता आनी एक वर्स आसता खंय तरी जी सोडा तुका 1 वर्स काम करून दितलो मागीर सपोज आफ्टर 1 इयर हेका प्रॉब्लम जाल्यार कोण दितलो तूं दितलो हय तेका लागून हो म्हाका दिसता हो व्हडलो स्कॅम आसा फिश मार्केट हे व्हडले स्कॅम करून उडयल्ले आसता वास्को मार्केटान तेणी शो ऑफ केल्लेले सगळे UD मिनिस्टर हे इव्हेंट बरें करता तो तेजें काम इव्हेंट बरें करपाचें पूण भितर कांय ना म्हाका सांगूंक दिसता नुस्तेकार भयणाक तेका सोडनाका तेका परमनंट सोल्युशन हाडपाची गरज आसा तेका धरून तेंच्यांनी जो पर्यंत तो परमनंट सोल्युशन येयना ह्या फिश मार्केटाक तेका सोडपाचो ना जाल्यार एवरी 6 मंथ तुमकां त्रास जातले आनी हांव तेंच्या वांगडा सदांच आसतलो देव बरें करूं जी ती भायर बसतली पळय बसपाकूच जाय थंयसर बसपाची परिस्थिती ना गाणयो मारता वास मारता एक जीवन मनीस तर रावपाक शकना नुस्त्याच्या मार्केटान मेनली मोडी थंय येवपाची असलो वास केलेलो आसा ती कशी बसतली तांकां खंय तरी एक मनीसपण आसा आनी ते लोक वचपाक जाय भितर जो तेंचो हे धंदो आसा ती कशी म्हणून भितर वयतली ती वचपाक शकना हांव जो पर्यंत 8 दीस कित्याक तेणी इन्स्टंट करून तांकां काम करून दिवपाक जाय 8 दीस कित्याक जाय हे कामाक 8 दीस जाय आतां त्या म्हणसर वास्को नुस्तें बंद म्हाका दिसता खंय तरी एडमिनिस्ट्रेटर हो फेल्युअर गेलेलो आसा इवन जी सोडाक हांव सांगता मिडिया थ्रू सांगूंक सोदता ती कितें कमिशन बेजीस तुमी केला पळय वास्को खातीर ते सारकें न्हू हांगासर सिस्टम आसपाक जाय आनी हे नुस्तेकार भयणांक त्रास जावपाक जायना हांव वॉर्न करता सपोज विथीन 2-3 डेज हे जायना आमी हांगासर नुस्त्याचे तांकां घेवन हांव रस्तो हांगा बंद करतलो गाडी कसली असते कोण ऐकले नाही
फिश मार्केट गिरायक खुली येत होतो रस्त्याच्या बसा 2 वर्षात चाला त्या वर्षाला किती काढणार तुम्ही हा तोही काढाय नु बाजारात गिरायक पण का आणि वाहूला किच्छाचा होता जारबोट उठायचं होतं तिथं माग सांगता तिंगू असं ते काढू याचे शेट नाही तिंगू असं ते काढू तिंगू पाया पाहून बसता इंची ऑबरी तिंगू सांगता तिंची ऑबरी नाही सांगता हा बोला तो तुम्हाला लोयका हा त्याक बारवा त्याक वर्षा करता भाजण्याको सांग ये कॅमेरा मुनी सांगता किती त्याक लुगात दिला ना भाजण्याको हा बाजरा बसवा येईल लुगात दिल तिकल्या कोय तू नोआ दिला एका बाजा एका वर्ष करी बाजरा 9 झाली 10 झाली 10:30 झाली 11:30 झाली पावणे 12 वर्षाचं तुम्ही वर्ष करता येईल बाजरा गिरा खुच्या तोले सांग बापा खुची गिरा घ्या तोले त्या ऍक्शन घ्याय नाही ते किती तुम्ही लेटर गायला तुमचोय नाही हा ते किती ते उलाप किती ते ना बाई जपान दिला आपल्या काय करणार त्याने हा त्याची थोडी नव्हता निष्ठी नव्हता क्षण घ्याय नाही हो गुन्हा आमचं किती बाजारात जर सरलाय मुडून आणि बाजारात जर सरळ पाहणार बाहेर बसल्या आणि साईन मारपा पाहून आणलो आम्ही काढल्यातून सांगणार बाय तुम्ही पैसे काढा तुम्ही बाजार घालाय कांदाय या घालाय तुम्ही पैसे काढा साईन मारणार काय बसलो म्हणून आणि बसले आम्ही बसले त्यांना अजून कसा गुडगुड करायला सांगतो हा साईन मारून सांग बाबा तू त्या यायला चौपानो वा इंजिनियरांना चौपानो हा यो रे तू चोय रे या बाजूला हा तो नक्की ना पडले त्या शेतच्या मोरांना जोड पडले हा इस्त्री किती कोणतो या मुद्दे राजा किती सांग एकदम सस्ता उठो येता बसो आणि ते बेटा आम स्वतः साध्या कुण्याचे वाटपाट काढताय उदा वाचपाय बाथरूमात देखो उदा नावती याची पाठ काढताय घालनाय तुम्ही घालनाय हा त्या बगली काढताय त्याचं याची पाय पासून ना पाठ किती सांग सगळ्या वर सर सगळा उदा येता हे किती या तुम गाडी वासाती रस्ती हे केल तुदा केल तुम्ही एक गाड ना ती उदा बरी आहे तुमरो काय उदा वर सर वो इंजीनियर क्या सुनता सांग वाली शिका पाहिजे इंजीनियर केलं किती सांग होयला तो अंक नाही गेला ना त्या सांगता नाही तुम्ही ऍक्शन घेऊ पण किती चोपन आप किती चोपन काम चोन गेली आता काम सांगले आमको उभी लांडी आणि अशी फळी मारा त्याच करून ना त्याचं नुकसान जातं इथली उठान थोडी त्याचं नुकसान झालं सांग इंजिनियरा नुकसान झालं तू राहिला तुम्ही कोटीने यायला ते बाजाराचे पण आम्ही आयलाय